हे भगवान, 1 बज रह्या, इब लग चाय नी पाणी, सवेरे लागी थी काम कै। ले अर जूठे सूठे सारे कट्ठे कर दे हो रहा। एक जोटा हो गया, अर ये बर्तन धोण में ना आ रही, हैं? 6 घंटे हो गए तेरे बैठी ने। हाँ बेटी, एक छाबड़ा तो भर के जचाया ही, दूसरा छाबड़ा आई हूँ। खाती आणी ना देखती तू। मेरी बात सुन, बोल बाली चुप हो जाइए। हैं, घर का काम कौन करेगा? सवेर की लाग तो रही बेटा, सारा झाड़ू काढ दिया, पोछा मार दिया, दो तांसले मैंने बर्तना के मांज दिए, सारा म्हैसां का कर आई। तू एक काम कर दे बेटी, एक कप चाय का बना दे। और कॉफी बना के पिया दूं? शर्म तो ना आंदी होगी कहती आणी? मेरी बात सुन ले, यो घर का काम करना भी होया करे। मोनिका, इस राम तै डर ले बेटी, जे मेरे आली जगह तेरी माँ होंदी, उसके गेल भी तू न्यू करे रे। भाषण ना दे मने, काम रह रहा सारा। अरे लत्ते कौन धोगा? तन्ने क्या सोची, मोनिका धोगी? कद्दे भी ना। इनने धो दिए। मशीन ले आई थी मेरे बाप खातर, और वा भी खराब कर दी। हाय, वो मन्ने करी है के? ना, मैं खेलूं थी उस गेल्या। तू सोच ले मोनिका, जे तेरे लछणा का मेरे बेटे ने बेरा पटगा नी, उस दिन देखी तेरे गेल के होगा। और बताओगा कौन? कौन बताओगा तेरे बेटा ने? तू बताओगी? जो जुबान काढ के दिखाई दिए, तन्ने बेरा है ना मैं क्या कर सकूं हूँ? बोल ले किमे। बोलूं के बोलूं तेरे आगे मैं? के इसी के बात सै, कदे भी बेरा कोनी पटेगा। कोई तो राम और गाम में देखदा होगा तेरे लक्षण है। जे तेरा बेटा आगे सांस भी काढ दिया ना, तो तन्ने बेरा है ना के कर सकूं मैं। घर छोड़ के चली जाऊंगी और तेरा घर का ताला लाग जाएगा। और इतने केस लवा दूंगी, गिनती आणी ना, सारे जन्म बीत जाएंगे। ना मोनिका, मैं किमे भी कोनी कहूँ मेरे बेटा ने। अर बेटा, यो काम ना कहिए। अर मैं सारा काम करूंगी, जो तू कहोगी नी, वो करूंगी। तेरे कपड़े भी धोऊंगी, हाँ, प्रेस भी कर दूंगी। हाँ, इब आई ना लाइन पे। और मेरी बात सुन, फटाफट इस काम ने कर ले, इस देह का किमे ना बिगड़े, समझ गई होगी? ठीक है बेटी, कर लूंगी मैं। कर ना लूंगी, बे कर ले। और ढंग से रगड़ने हैं ये बर्तन, कदे मसळ के धर दे। ना, ले और पानी ले आऊंगी, सुथरा पानी। जी तो ऐसा कर रहा, तेरी इसी कोड़ी मारूंगी। हे भगवान, कौन से जन्म का बदला ले रही है या? परमात्मा, तू तो छोड़ के चला गया, अर मन्ने उरे छोड़ गया मेरी रे रे माटी करण खातर। के करूं, किमे न किमे तो हाथ पैर मारने पड़ेंगे, न्यू तो काम चल रहा कोनी। ताऊ। हाँ। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै ना तू? ठीक तो ताऊ, थमने बेरा है जिसी ठीक हूँ। ए बेटी, मन्ने बेरा है, फिर कोई बात कोनी, न्यू कहा कर, परमात्मा ज्यूकर राखे ने न्यू रहना पड़या करे लाडो। और दूसरी बात, तेरे भाई भाभी बढ़िया हैं, तेरा साथ दे हैं, ना तो तन्ने बेरा है आजकल किसे तो भाभी आवे, एक मिनट में दूर के धरे दे दे हैं। या तो बात ठीक कहवे है ताऊ, पर मैं तो न्यू कहूँ थी, भाई भाभी भी कितने दिन करेंगे? अर जे मेरी वा के होया करे वा पिलसण? हाँ बेटा। वा बंधवा दो, तो न्यू है, वो तो चल्या गया छोड़ के, मेरा और बालकां का गुजारा हो जाएगा। कद तक भाई भाभी पे बोझ बनी रहूंगी? ए बेटा, तेरी बात बढ़िया है, सच्चे न्यू बताऊँ, कागज कुगज तो हम पुचा देंदे, कागज तो पुचांदे कोनी लाडो, ताऊ ने उलाहना दे जाओ हो, अक ताऊ पिलसण बनवा दे। और दूसरी बात बेटा, न्यू कहूँ था, भाई भाभी पे बोझ क्यों बने तू? आजकल काम भतेरे हैं, धान लागण लाग रे बेटा, 300 रुपये दे हैं दोफार ती के। और लाडो, दिहाड़ी करण में कोई आंट कोनी लागदी, किमे बुराई कोनी करके खाण में। न्यू कहा कर, लेके दे दे, करके खा ले, उस तै कौन जबर हो सै। और नुगरा माणस आंख बदल जा बेटी, समझदार का मर हो। बात तो थम ठीक कहो सो ताऊ, फिर न्यू है, जे दिहाड़ी करण जाऊंगी ना, तो मेरे बाप की बेइज्जती हो जाएगी, वे तो ही नहीं मानेंगे अपनी। थमने तो बेरा ही है, मेरे बाप की गाम में के इज्जत है, और ऊँ भी भाई भाभी भी, वे भी ना जाण देवे। बेटी, तेरी बात 16 आने सही है। जो बालक ये सोचेगा ना, वो गलत काम कदे ना कर सके। फिर यो गलत कोनी बेटी, करके खावेगी, किसी की चोरी ना करे तू। और बेटी, न्यू कहूँ था, बालकां एडमिशन हो गया के? ना ताऊ, कड़ै हो गया एडमिशन, चाल रही है बात। इब न्यू है, सरकारी में पढ़ लेंगे, क्यों भाई भाभी पे बोझ बने नी। हे बावली बेटी, सरकारी स्कूल में पढ़ाई माड़ी ना होंदी, प्राइवेट स्कूलां में तो 10-10, 12-12 पढ़े होड़े बैठे पावें कुर्सियां पे, और सरकारी में तो कितने टेस्ट हो हैं और पढ़ाई में कितना टाइम लिकड़ जा है। बस इतना फर्क सै, अक सरकारी स्कूल में बालक भेजे हैं उनने, अक जो बालक अनाड़ी हो हैं, जो खिलाड़ी हो, वो तो प्राइवेट में जा हैं। ठीक कहो ताऊ। और बेटा, जिसा टाइम हो ना, उसा काट लिया करें, घणा अफसोस नहीं करया करें लाडो। थारा बटेऊ नू कहा करदा, मैं महंगे तै महंगे स्कूल में पढ़ाऊंगा मेरे बालकां नै, पर के बेरा था, भगवान नै तो किमे और ए मंजूर था। बेटी, या वक्त की लाठी है ना, के बेरा किस टाइम माणस लाग जा, और वक्त कै आगै किसे की कोनी चाली। और बेटी, एक बात बता, उसनै के न्यू बेरा था कि मेरे गैल न्यू बण जाएगी, और छोड़ के जाके राजी था के? अरे मन्नै बेरा है, आया करदा लेण खातर, तो न्यू कहा करदा जी, सांझ नै मैं डटूं कोनी, इब्बे जांगा। बेटा, सारी बात याद सै। फिर स्याणा माणस वो है, अक जिसा बखत हो उसा काट ले। न्यू कहा करें, अक पाथर तळै हाथ आ जा ना, तो आस्ते आस्ते काढ़्या करें, ना तो तकाजा करें ना, तो पाथर भी टूटै अर हाथ भी टूटै। इब न्यू समझ ले बेटी, तेरा बखत पड़ रहा है, और कोई बात कोनी, थोड़ी ही जाड़ बीछ ले, ये बालक गाभरू हो जाएंगे, अर सहारा बण जाएंगे। बस, या ए बात है ताऊ, बालकां की मारी ए पड़ी हूँ, ना तो मेरा तो जीण नै जमा जी नहीं करदा, मैं तो उसके गेले। बेटी, ना लाडो, ना, न्यू ना करै, कोई बात कोनी, सब भगवान भली करेंगे। और वो कागज पुचा दिए, तेरी पेंशन बण जाएगी। ठीक सै ताऊ, तू मेरा यो काम करा दिए। दिनां नै धक्के तो हो गए, कर्मां की देख किसे लेख। ए बावली बेटी, मैं कौन करवाणिया हूँ यो काम, यो तो सरकार करै सै। मैं तेरे बग्गो स्यान ना कर रहा, पर मेरा तो न्यू है, मोहर मोहर लागणी है, अपणा नै दस्तखत कर दूंगा मैं, ये ले तेरा काम बण जाए। ए बावली बेटी, कित जा थी बे? मैं किमे नहीं ताऊ, मैं तो बस घेर कानी जा कै आऊँ थी। अच्छा। और ऊँ भी आप धोरै सोचा था, मैं पहले घेर में जा आऊँ, फिर ताऊ धोरै जाऊंगी, आप उरै मिल गए। तो बेटी, एक बात और है, घरां तेरी ताई पावैगी, चा पाणी पियाइए, जाइए, किमे बात कोनी, मिल आइए, मन और सा हो जाएगा। जा लाडो। ठीक है। दुखी नहीं होया करदे। हाँ तो देखो, ताऊ नै जे पिलसण बंध जाएगी ना, तो मेरे भी किमे सहारा हो जाएगा। ठीक है, ले आऊंगी कागज अर बंधवाऊंगी पिलसण तो। भाभी। हाँ देवर राजू। राम राम। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सूं, तम ठीक सो? मैं तो ठीक सूं, तू के करण लाग रही है? देवर, तू भी बालक का बालक ए रह गया, मजाक करण की आदत कोन छोड़ी। देखण लाग रहा, झाड़ू काढण लाग रही, फिर भी न्यू कहै तू के करण लाग रही है? भाभी, मजाक कोनी करदा, मैं तो न्यू कहूँ, बहू घर म्ह अर फेर तू झाड़ू काढण लाग रही। देवर, बहू की आसंग कोनी, ज्यां तै काढूं थी। आसंग कोनी? हाँ। भाभी, एक बात बताऊं तन्नै, बुढ़ले के कहा करदे, भूल गई के? अक बेटी नै तो ले जामदी नै अर बहू नै ले आंदी नै, जब काम चाल्या करै। सिर पै ना बिठा लिए, ना तारणी मुश्किल हो जाएगी। ना देवर, सारा काम कर ले है। अर फिर आज आसंग कोन थी, कहवै थी वा तो मैं काढ दूं, मन्नै बोली ना, मैं काढ दूं बेटा, तू आराम कर ले। किमे बालक बुलक सै के? ना, कड़ै इतना अच्छा करम कड़ै मेरे, अब तो बालक बुलक कोनी। भाभी, इसी माड़ी बात ना करै, भगवान के घरां न्यू समझ ले देर है, अंधेर कोनी। तो न्यू कहेगी, अगर ये इतने नै पालूं क्यूकर मैं? ना देवर, कड़ै बाधा है, तन्नै बेरा है, आदमियां का तोड़ा सै, तेरा भाई जा लिया, एक तू तोड़ा है मेरा तो यू। कोई बात। मैं भी न्यू सोचूं हूँ, भी किमे गोदी आंगली हो जे, तो मन्नै भी बिलम सा पा जावै, हैं? सारे काम हो जाएंगे। अच्छा, न्यू बता, छोरा का किमे फोन फान आया, कद आवैगा? हाँ देवर, फोन फान तो आ जे है, फिर मन्नै तो कान कै कोन लाणा आवै, बहू ए कर लिया करै बात बूत, मन्नै बता दे राजी खुशी की बस। भाभी, आज के जमाने में मन्नै को लोग वीडियो कॉल करै हैं अर तू कान कै फोन लाण तै नाटै है। के देवर, छोड़ नै इन बातां नै, न्यू बता तू के काम के आया था? मैं काम के आया था भाभी, सच मैं तो भूल गया। मन्नै को था पिलसण बणन लाग रही है और वो कागज मन्नै दे दे, और मन्नै के दे दे, तन्नै आणा पड़ेगा, मेरे क्यों गुट्ठा लागा आजकल। हाँ देवर, के के चाहिएगा, मन्नै तो न्यू भी कोन बेरा। भाभी, घणा सा तो मन्नै भी कोनी बेरा, फिर न्यू बेरा, एक तो आधार कार्ड, हाँ। और एक वा फैमिली आईडी, इब या फैमिली आईडी बणन लागी, पहले वोटर कार्ड होया करता। अच्छा। हाँ, और इब तो कागजां का तो सही पूछै मन्नै भी कोनी बेरा, सरपंच जरूर बना दिया। और न्यू करिए, अपने जितने कागज सैं ना, सारे लिए, के बेरा कौन सा मांग ले। ठीक है देवर, मैं ले आऊंगी। और मोनिका नै पूछ लूंगी बेटा, वो दिखा के दे देगी मन्नै, मैं ले आऊंगी। ठीक सै भाभी, एक बात तो सै। तेरी आँख किमे कहै अर मुंह किमे कहै, किमे लकोवै तो नहीं सै? ना देवर, इसी कोई बात कोनी। बता दिए। ना बताणा थारे तै के छानी देवर, तो तमनै बताऊंगी और किसनै बताऊंगी मैं? देख लिए। कोई इसी बात कोनी। हाँ, कदे दुख पाए जा, अर हमें आला गाल में चौड़े होए हांडे जावां, हमनै बेरा ना लागै, तेरे का छोरा आवै न्यू कहै, चाचा यो के करया तमनै? ना देवर, इसी कोई बात कोनी, नहीं तो तमनै बता ए दूं और मैं। चलो ले, ठीक सै भाभी, सुख मौज है तो मन्नै घणे खोदे क्यां खातर काढणे हैं। हाँ, या तो सही देवर। ठीक सै भाभी, चलूं मैं तो। ना देवर, बैठ जा, मतलब मैं चाह की कह दूं। चाह की? वो मोनिका की आसंग कोनी बा, मेरे बहुत मन्नै गैस चलाणा भूल गई आप, इब तो तू कदे बहू की आसंग कोनी। और फिर वो गैस मन्नै चलाणा भी कोनी आवै, और बैठ जा, फिर चूल्हा पे बना दूंगी। कोई ना, क्यां खातर दुखी होवै, चाह सारा दिन पी पी ऊँ छक ले, और एक दो जणे नै और कह आऊंगा, किसे का भला हो जाए, अपणे के घर तै जा पीसे। ना, ठीक सै देवर। हाँ, ठीक सै, अभी कर लो काम। हाँ। के करूँ देवर, क्यूकर बताऊं तेरे आगे? तू फोन की बात करे, मन्ने तो उस फोन का न्यू भी नी बेरा पटे, कोई फोन आवे है। अर मैं तो एक एक पल तड़पूं मेरे बेटे की आवाज सुणन खातर, हैं? अर तू न्यू कह वीडियो कॉल। ना देवर, मैं तन्ने भी कुछ नहीं बता सकती। जो मेरे गेल हो रही है, तो वो मेरे भाग में लिखी है अर वो मन्ने ही भुगतणी है। मैं झाड़ू काढूं, ये फिर आ जाएगी। आ देवर। भाभी राम राम। राम राम। आ जाओ। आ गई, मैं तो काम आई सूं। काम आए हो? हाँ। बोलो, के काम आए? काम का किमे थोड़ा बहुत, किमे सहारा घाल तो आऊं, न तो फायदा के लत्ते तुड़वाण में। भाभी, तेरी बात अच्छी सै, फिर किमे बताओगी जिबे तो काम बनेगा, न्यू बिना बताए क्यूकर बने? देख, मैं मजदूरां के खातर हांडू हूँ। मजदूरां खातर? मजदूरी कर दी। अच्छा। तो दुनिया म्हारे मजदूरी करे, तो हम भी लोगां के करां हां। और ना करांगे तो खावांगे के? या बात तो ठीक सै फिर। हैं? हाँ। तो थोड़ा बहुत किमे हाथ पांव घालदा हो, तो जाके किसे ने कह कुहा के मजदूरी की कापी खुलवा लो। भाभी भोली ए रहेगी, आपे न्यू कह कापी बनवा लो, कापी तो थोड़ा बनावे है, कापी तो मैं बनवाऊंगा, किमे कागज पत्र भेज दो। हाँ, तो कितने के कागज चाहिएंगे, क्या का चाहिएगा, बता दियो मन्ने, ठीक सै? कागज की बात नहीं हो भाभी, आजकल बालक पढ़े लिखे हैं, तेरा छोरा पढ़्या लिख्या सै ना? मेरा छोरा तो मेरा सिर फोड़ देगा मजदूरी का नाम तै। सिर क्यों फोड़ेगा? और? घरां दो पीसे आवैंगे, अच्छी बावली बात करे। आजकल किसी के सुहानी कोनी जी। तो न्यू करिए, तू आधार कार्ड भेज दिए, हाँ, अर एक फैमिली आईडी ले आइए, अर एक आधा तेरा फोटो ले, कापी में लाग जाएगा। ठीक सै, ले आऊंगी। हाँ, ठीक सै भाभी। चाय बनवा दूं? ना। क्या? चाय तो कड़े पाणी कोनी प्यांदा कोई। कोए का मन्ने बेरा कोनी, आड़े तो तू चाय पाणी पी। बस देवर, मेरी कापी खुलवा दियो, उस संभल ठीक है, खुल जाए भाभी। अच्छा जी, ठीक सै। ठीक सै भाभी। अच्छा, भीतर जाके आओगे? हाँ, मिल ले उस तो, वो भीतर है। आ तो गई झूलण, पर एकली क्यूकर झूलूं, कोई झोटा मारण आई कोन्या। देख, लुगाई क्यूकर देखती जाए, नू नहीं झुला जाऊं। अरे पूनम। हाँ भाभी। कित जा है? भाभी, घर नै जाऊं थी। मैं नू कहूँ थी। हाँ। सुन्नी जाण लाग रही, आजा झूलेंगे। ए भाभी, तू भी ना बालकां बरगी है, यो कोई झूलण का टाइम है? इसमें बालकपण के हो गया? 2 महीने तो रह गया, सामण आण नै हो रहा। तो 2 महीने थोड़े कोनी होंदे, पड़ जेगी किते। मेरा भाई नू कहेगा उड़ै फौज में, अक फोड़ दी मेरी तो बहू। भाई फोड़ के देगा, बैठ ना झूले पे, दो झोटे मैं तेरे मारूंगी और दो तू मेरे मारिए। भाभी, मैं तन्ने झुला दूंगी, मेरा तो कोनी जी करदा, बेरा। सारी हाण रोंदी ना रह्या कर, कदे हंस भी लिया कर। भाभी, तन्ने बेरा है, मैं तो कितनी हंस्या करदी, इब राम नै रुआ दी तो के करूं? फिर के सारी हाण रोती रहेगी? आजा बैठ जा, मैं झुलाऊंगी। भाभी, तू भी ना, मानना नहीं, तू झूल ले ना। इसमें मानना के है? सारी लुगाई झूले, तू के न्यारी है? भाभी, कोई देख लेगा ना, नू कहेगा। देखे जागा। देखिए के मस्त रही है बिना टेम। कोई गलत काम थोड़ी कर रही है। वो तो बात ठीक है तेरी। आए, तू तो मोटी भी घणी होगी। देख, आया स्वाद सा। भाभी, देखूं, सारी बात है, झूल का आवे तो मजा है ना। और जी सा लग जब भी तो कह्या करूं, हंसती रह्या कर बावली, ओढ़्या पहरया कर, हैं? आदमी चला गया तो के जीना ही छोड़ दे। ओढ़ण पहरण के तो जा लिए टेम, इब किसा ओढ़ना पहरना। मैं किमे बूझूं थी। हाँ भाभी। मैं नू सुणन में आई थी, तेरी सासू ढंग सिर ना राखती। ठीक। रुक क्यां तै गई? ठीक सुणी है भाभी तन्ने। जिब तक वो जीवै था तेरा नणदोई, जिब तक तो मेरी सासू खूब राजी बोल्या करदी, खूब मेरे आगे पीछे हांड्या करदी, बेटी यो खा ले, बेटी यो पी ले, बेटी यो पहर ले, यो ओढ़ ले। अर जिब तै वो गया है ना, म्हारी तो रे रे माटी होगी, दिनां नै धक्के होगे। इब के करै, अपना टेम काटणा भाभी। आए, नू कद तक टेम काटेगी? अर तन्ने बेरा है, जिंदगी कोड बड्डी सै, नू कोन्या 4-5 दिन की सर बीतगी। किमे आगे बढ़, और किमे ना तो घर कां नै कह दे कि तेरी ढंग सिर ब्याह दे। ना भाभी, के कहण लाग रहे हो? ब्याह करणा तो दूर की बात, मेरे तो मन में ख्याल भी कोनी, अर ना मैं ब्याह कराऊं। जे मेरे करम में आदमी का सुख होंदा तो भगवान। फिर नू कद तक रहेगी? अर बालकां के बारे में सोच के तो देख, हैं? वे उड़ै बिरान होण लाग रहे, आड़ै तू होण लाग रही। ना भाभी, बालक तो मेरे गेल ल्या रही हूँ मैं। अच्छा। अरे, बिरान होण आली कोई बात कोनी। देख, जिसा गाम टेम के बूढ़े क्यूकर शर्म बाज रही सै, नू नी बहू खड़ी सै। कोई ना भाभी, तन्ने बेरा है किसी के, आजकल के इसे हैं सब। बेरा बेबे, बूढ़ा की पहले शर्म बाज्या करे, जवान तो देखी जा। कोई ना। अर भाभी, ब्याह भी ना कराऊं मैं। इब तो हम बालकां के सहारे अपना टेम काटूंगी। देख ले बेबे, मैं तो तेरा भला की कहूँ थी, अर मेरी रिश्तेदारी में सै एक छोरा, अर बढ़िया सै, मौज में है, ठीक है, जे तू कहंदी हो तो मैं बात चलाऊँ। ना भाभी, कित्ते बात चलाण की जरूरत नहीं। अर ऊँ भी दूसरा कौन किसे के बालकां नै राखै अर कौन पालै है, ये तो कहने की बात है। देख, बालक तो तन्नै छोड़ने पड़ेंगे, बालक कोन्या राखैं वे। ना भाभी, बालक कोनी छोड़ूं मैं। यो ए तो मेरा जीण का आखिरी सहारा, इन्हें के सहारा तो मैं जीण लाग रही हूँ। अर बालक छोड़ दूंगी तो मेरे धोरै के रह जाएगा? वा तेरी मर्जी सै पूनम। जै देख, मैं तो तेरी भलाई की सोची थी कि आगे बढ़ेगी तो बढ़िया रहेगी, तू भी हार सिंगार करती सुथरी लागै। इब हमनै देख ले, म्हारा लोग चाल्लै है ना, जब वाह वाह फैल जा है। टेम टेम की बात है, मैं के सदा इसी थी भाभी। कोई ना, जिसका राम रूस जाए ना, तो नू ही बण्या करै। अर रही बात हार सिंगार की, आदमी के लिए सारी चीज अच्छी लाग्या करै। राम नै मेरा ओए खोस लिया, कोनी अच्छी लागी उसनै मैं हार सिंगार करती। चल, कोई बात ना, तेरी तो बातां में स्वाद कोनी आता, मन्नै घणा ही काम पड़्या सै, मैं चालूं सूं। ठीक सै भाभी, तू कोन झूलै के? ना ए, बस झूल ली मैं, और ऊपर तो तू देख ली, सही हो। बेरा ना के हो गया भाभी कै, बोलै तो ठीक थी, झूलण की भी कहवै थी, मन्नै झुला कै आप झूली कोनी, मन्नै तो इसी किमे कही भी कोनी। चलो, के कह सकै है, दुनिया है, के बेरा कौन किस रंग में राजी। अर वो भी जिसके मर जाए बादशाह, उसके लुटे फिरै वजीर। किसे नै सच्ची कही है, टेम माड़ा है, बखत की मार है, सुननी पड़ेगी। ताई, तू नू बता, नू क्यां तै रह्या करै, हैं? किमे नहाणा ना, धोणा ना, देखिए, कपड़े भी मैले होगे। कै दिन होगे ताई तन्नै नहाए, नू बता। हे बेटी, नहाई तो सवेरे थी, फेर कपड़े न्यू कोनी बदले माँ, के पसीना में किमे काम तो कर दिए कोनी। ताई, क्यों झूठ बोलै है? तू के सोचै मन्नै बेरा कोनी किसे बात का? मन्नै सारी बातां का बेरा है। के हो गया? मन्नै कहंदी नी तो। ना बेटा, इसी कोई बात कोनी। अर तेरी भाभी जमा बढ़िया है अर सारा काम कर लेवा। बस ये कपड़े तो मन्नै न्यू कोनी बदले, मैं सोच्या पड़े रहेंगे, के पसीना आवै सै। ए ताई, हद होया करै झूठ बोलने की। रहण दे, ना ढकै, ना ढकै बहू नै। सारे गाम में चिट्ठी पाट रही है, किसी की बढ़िया बहू है। तो बेटी, मैं के करूँ, न्यू बता, कौन से कुएं में पड़ूँ मैं, किसनै बताऊँ, कौन सुणै मेरी? तू काहली क्यां तै, तू कहंदी क्यां तै कोनी, अपने बेटे नै बता द्यो, अक भई मेरे गेल्या नू राखै, छुट्टी तो आवै है वो। क्यूकर बता दूँ बेटी, कदे मेरी फोन पे बात करावै नी और नी, फोन आवैगा जद धोरै भांडे मांजे जाऊंगी, न्यू कहेगी बाहर जा रही है, माँ सत्संग में जा रही है, काका कानी जा रही है, न्यू झूठ बोले जावै। मैं के करूँ बेटी? नू बता ताई, के तेरी उम्र है इब काम करण की, हैं? तू तड़के तै लेकर सांझ ताईं लाग्या रहै, अर वा हांड्या जाए, सलाह नहीं करती, कदे नू नै गाल छड़ती फिरया जाए वा। न्यू कह्या करै बेटी, छठी के लेकर उघाड़ उघाड़ देखे, हैं? मन्नै कोई बुरे कर्म करे होगे, जदे मेरै ऐसी बहू आई है। तन्नै बुरे कर्म कोनी करे, तन्नै आंदे या आड़े हाथां लेणी थी, तन्नै बिठा लिया सिर पै, अर आज या तेरे सिर पै तांडव करण लाग रही है। बेटी, इब तो थम किमे कहो, मेरे तो सारा सूधा बाहर हो रहा। बस मेरे तो कई बारी मन में न्यू आवै है, हे भगवान, खुद तो मेरे पै मरया नी जांदा, अर भगवान मन्नै ठांदा नी। इब तो बेटी मेरा जीण तै जमा जी उतर रहा है। क्यों जी उतर गया? अर क्यों मरो? शिक्षा लाओ उसकै, अर क्यों करो उसके आगे आगे काम? नाट जाओ, नहीं करती मैं। सासू हो आप उसकी। न्यू कह्या करै बेटी, खूंटे के ताण बछड़ुआ कूद्या करै। चाहे तो तेरा ताऊ हुंदा, अर चाहे भाई बेटा ही मेरा घरां हुंदा, तो मैं किसनै कहूँ, न्यू बता। तो बेटा छुट्टी तो आवै है, जब बता दिया करो कि मन्नै क्यूकर राखै है, क्यूकर आपके गेल्या अब। न्यू बोली, जद बता भी दी ना तेरे बेटे नै, घर छोड़ के चली जाऊंगी अर इतने केस लुआ दूंगी, सारी जिंदगी बीत जाएगी। आए ताई, जे तन्नै इतनी ही दुखी राखै है, तो तू पुलिस में फोन कर दे अर पकड़वा दे, पट जाए इन्नै भी बेरा। बेटी, तू फोन की कम है, किसके फोन मिलाऊं अर किसका फोन पर तो बात करूं उन गेल्या? फोन तो ताई तन्नै मैं दे दूंगी, ले, अर ले मिला भी दूंगी 100 नंबर पे। वाह, याही कसर रह रही थी, मिला दे ना फोन, अक मैं मिलाऊं? बेटी, या तो डॉक्टर चुप हो जाइए आड़े। आई, शर्म तो ना आंदी होगी तन्नै? देख, देख के शर्म भाज री, शर्म तो तेरी भाज री। तू इस पै तो हाथ ठावै है और तू मेरे भी गल में गल है, क्यों अच्छा, मेरा घर का मैटर सै, तू क्यां तै चौधरण बनण लाग रही है? भाभी, चौधरण कोनी, तन्नै शर्म आणी चाहिए। तन्नै सासू के रूप में माँ मिल रही, लेकिन तू बहू भी नहीं बन पाई। बेटी तो बहुत दूर की बात सै। रहण दे ना, बड्डे बोल ना बोलै। अर जे इतनी बहू वाली बणै सै ना, अपना सासरा में पड़ी रह, आड़ै बिल्ला खोदै तू। मेरी बात सुन, मेरे कर्म फूटे तो सासरे में पड़ी हूँ, ना तो मन्ने के शौक सै। अर रही बात बड्डे बोल, मैं के बोलूँ, बड्डे बोल तो तू बोलै भाभी, घणा मान का बोल नी बोल्या करदे। बेटी, तू मान जा, हाथ जोड़ ले। घर इसतै बसेगा कि मेरे तै बसेगा? हे बेटी, मैं तो तन्ने भी कहूँ, चुप रह जाओ, क्यों लड़ो चोटी में घी बेटी ना घाल्या करे, बेटे काम आया करे। आई बात समझ में? बेटे ने कड़े काम आण दे रही है तू, तेरे जिसी बहू भी कोन्या घाले। मेरे घर में बोलण की जरूरत नहीं सै। राह नाप ले अपणा। क्या तो तेरा घर हो गया भाभी यो? मेरा घर सै, और पां टेकण की जरूरत नहीं है। मेरी सुन बात, राह की बात तो कोई भी कह सके है, इसमें तेरा मेरी क्या होती? के समझाई थी? यही सिखाण था। ए, मन्ने कुछ कोनी कहा, मेरा तो सिर में दर्द हो रहा था, गोली बैरी हो रही हूँ मैं। ताई तू रुक जा, क्यों डरे तू इससे? मेरी बात सुन, तू इसकी सासू है कि या तेरी सासू है? यो म्हारा घर का मैटर सै जी, मैं इसकी सासू हो या मेरी सासू हो। ए बेदल, बोलण वाली कौन सै तू? ए बेदल, शरमा ले। जे तेरी भाई भाभी तेरी माँ गेल्यां न्यू करे, जब तेरे पे के बीते है? जब की जब देखी जाएगी। हैं? इज्जत करवाणी अपणे हाथ होया करे, ठीक? अच्छा, क्यों? अपणा राह नाप ले। क्या तो या इज्जत करवाणा कोनी जाणदी? आए तड़के तै लेके सांझ ताईं लगी रह, तेरे आगा घंटा यार। मान जा मोनिका, तू ए मान जा। क्या था मान जा? दूर रह ली। यो सब करामात तेरा हो रहा है। हाँ। पूनम। मेरे तै बात करी। के बात करूँ तेरे तै? जा ना, तेरे दर्शनां में भी टोटा। चुपचाप चली जा, बता दूंगी तन्ने। मेरी सुन बात, मेरे पै सांडनी छूटण की जरूरत नहीं है, मैं तो तेरी गुरबंसी भर दूंगी। और जाऊं हूँ, और रही बात, ताई तो बतावै कोनी, आज मैं बताऊंगी मेरे भाई तै फोन करके सारी। और जब तेरी चुटली पकड़ के गल में नहीं भरवाई ना, तो मन्ने पूनम ना जाणिए। तेरा जो जी हो ना वो कर लिए, और तू भी भीतर रो ले। करवा दिया होगा नास, पड़ गई होगी शांति। तेरी वजह तै दो अन्ने की लुगाई मन्ने इतनी कुछ बोलगी। बेटी, ताई के धोरै आगी थी तो के जुल्म हो गया? तन्ने इतना बोलण की के जरूरत थी? तू उसने के के बोली है? चुपचाप सुणे जाऊं, हैं? मेरी बुराई करे और मेरे धोरै टिक्कड़ खावे। पागल ल्या रही के मैं? हे बेटा, किसी रोटी देवै थी तू? सवेरे आली सांझ अर सांझ की सवेरे। अच्छा, ना पड़ोसी दे के जा हैं, जिसा काम करे ना, उसे टूक मिलण लाग रही है तन्ने। और मेरी बात सुन ले, आज तो या बैठा लिया, अच्छा आंधे पीछे बैठा ली ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भीतर बड़ के बर्तन मांज ले। ठीक है बेटा। ठीक है बेटा। इस भाभी ने तो कदी उदमस तार दिया। आज तो भाई तै सारी बात बताऊंगी, वो ही सीधी करेगा इसने। हेलो। हेलो। पवन? हाँ जी, कौन? भाई, मैं पूनम बोलूँ, तेरे चाचा वाली छोरी। ए पूनम, ठीक सै तू? हाँ भाई, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै भाई? हाँ, ठीक हूँ बेबे। आज क्यूकर फोन कर लिया? अरे भाई, के बताऊँ क्यूकर फोन कर लिया, तू तो ठीक सै, लेकिन घर नै कुछ भी ठीक कोन्या। घर नै कुछ भी ठीक कोन्या? और? ये तू के कहणा चाहवै है? भाई, मैं नू कहणा चाहूँ सूं, घरां आ जा तावळा छुट्टी लेके। और ताई की ना कति ब्रैन मट्टी कर रखी है तेरी बहू ने। उसके ना मतलब सारे घर का तो काम लेवै है और उन्हें मारै कुट्टै घणी भुंडी उसकी। बस वाए बात, आके भाई संभाल ले घर अपणा, मैं तो तन्ने के बताऊं। आए छोरी, तू किसी बात करै? मेरी रोज तो बात होवै तेरी भाभी गेल्या। भाभी गेल्या तेरी बात होती होगी रोज मानूं, ताई गेल्या बात करे कितने एक दिन हो गए तन्ने, मन्ने नू बता दे। ताई गेल्या तो खैर कोनी होंदी, बाकी वा तेरली भाभी सारी बात बता दिया करे मेरे तै। हाँ, सही ख्याल राखूं, ठीक ठाक रहवै है, याद भी ना करती तन्ने तो। रे बावळा भाई, वा सारी झूठ बोलै है, हैं? ताई गेल्या तो इतनी बुरी बण रही है, खां कुत्ते खीर। अर आके एक बार देख तो ले अपणी आँख्यां तै। अच्छा। आज भी, और तो और आज मेरे भी धक्के मारे, मैं बीच में बीच बचाव करवाऊं थी। हाँ, ये तेरी बात का मेरा यकीन तो होंदा कोनी, बाकी तू कह है ना, तो बेबे मैं परसों ही आऊँ ना छुट्टी लेके, या बात सै तो। मेरी बात सुन भाई, मैं तन्ने झूठ बोलूंगी? अर मन्ने के मिलेगा भाई झूठ बोल के? किमे बात होगी जब तो मैं तेरे आगे फोन करके बताण लाग रही हूँ। ना, ठीक बात है बेबे, मैं ना परसों ही आऊँ हूँ, शाम ताईं आ लूँगा, कह दिए मेरी माँ ने। ठीक सै भाई, तू आ जा तावळा, या बहू कै तो मारेगी ताई ने अर कै घर तै काढेगी, या जीण कोनी देवै भाई। तन्ने बेरा, उन्हें रोटी भी कोनी देंदी रे, उन्हें नहाए भी के कै कै दिन हो जाए, ना लत्ते बदलण देंदी उसने, बस काम, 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 काम। तू आ जा भाई, मेरे पै तो ताई की हालत कती नहीं देखी गई। अर भाई, मन्ने तो तेरे धोरै ज्या ए मारी ने फोन करया है। बेबे, तू टेंशन ना लेवै, मन्ने कह दी ना, मैं जल्दी तै जल्दी आ जाऊंगा। ठीक सै भाई, धरूँ फोन। ठीक है बेबे। ठीक है, ये भाई आपे देख लेगा, इन्हें भी पट जेगा बेरा। या के किसे की काबू आवै है, इन्हें तो कत्ती शर्म तार कर रखी है। ये बेरा पटेगा इसने, क्यूकर दुखी करया करे। भतेरे दिन हो गए तेरे ड्रामे देखते। अरे अपना राह नाप ले, चल। मोनिका, मैं कित जाऊंगी बेटा, मेरी बात तो सुन ले मोनिका। हाथ जोड़ूं बेटा, हाथ जोड़ूं तेरा। मेरे हाथ जोड़न की जरूरत नहीं है। तन्ने क्या सोची थी, मैं रखूंगी तन्ने? तेरे तक काम बने था ना, जब तक थी तू। मोनिका, कुछ शर्म कर ले बेटा, तेरा हाथ जुड़ा लूं। मैं शर्म कर लूं? बेशरम पड़ा तो तन्ने कर रखे उड़ा। मोनिका, मैं कड़े जाऊंगी बेटा, इब देखी इस उम्र में। मेरे लेके कित्ते जा, पर मन्ने अड़े दिखनी नहीं चाहिए। हे भगवान, मैं कड़े जाऊंगी इस टाइम में? माँ। फोन है। रोवै ना माँ तू, बात बता मेरे तै, बात के है? सही कही थी बेबे नै। भाई, आ गया तू? आ गया बेबे। देख ले भाई तू, तेरी आंख्यां तै देख ले। सही कहती बेबे तू, मेरी आंख्यां पे पर्दा फिर रहा था, मैं जान तै नहीं मार दूंगा उसनै। आजा माँ तू मेरे गेला। और आज भी जे तू मौके पे ना आता ना। सही हो गया, रांद कट गई। इब जी से आए हैं, बढ़िया हवा की मजे लेणे हैं। ओहो, कासण तो नोए पड़े हैं, मन्नै भी जल्दबाजी कर दी काढण में, कम तै कम कासण तो मंजवा ए लेती। आजा माँ, आड़ै बैठ तू। स्याणा, माँ। के चला रख्या तन्नै घर में यो? मन्नै के करया है? शर्म आवै के नहीं तन्नै? अरे भाई, खड़े के देखै है? मार इसकै। बस बेटा। जी तो ऐसा करे ना, जान मार दूं मैं। बस बेटा। फिर मन्नै करया के है? मेरी गलती तो बताओ। गलती? गलता कर दिया तन्नै। मेरी माँ नै घर तै काढ तू। यो नाश इसका करोड़ा है। यो तेरा करया होड़ा है। शुरू दिन तै यो थप्पड़ लाग जाता ना तेरे, तो या नौबत आती है ना। अर तू बता कोनी सकती माँ मेरे तै? बेटा, मैं क्यूकर बताऊं? मेरे तै कदे फोन में ही बात कोन कराई इसने। अर या झूठी नू कहवै, तेरी माँ ठीक ठाक है। झूठ क्यां तै बोलै? मैं कहूँ थी कर ले बात, तू नू बोली ना, मैं कोन्या करती, तू ही कर ले। झूठी, हैं? देसां की कई झूठे मरे होंगे जब तू एक पैदा हुई है, इब भी सच्ची नहीं बतांदी। तू नू कर, इसी रांड की मन्नै जरूरत ना है, अपणा बोळिया बिस्तर ठा अर आगै नै हो ले। ना बेटा, मैं घर उजड़ जाएगा। धोरै रहूंगी। मेरे धोरै? ना पवन बेटा, अपणा घर उजड़ जाएगा, कोई बात नहीं। ए ताई, लिकड़न दे ना, तू आज भी मेर लेवै इसकी, अर या तन्नै काढ दी धक्के देके वो रे। बेटा, के बात होगी, घर की इज्जत सै या। तू घर की इज्जत कोन थी, हैं? इन्नै देवी बरगी लुगाई अर धक्के देके गली में टाह दी, इन्नै शर्म नहीं आई? अगर सबतै ज्यादा मैं प्यार करूँ ना तो मेरी माँ तै करूँ हूँ। मेरी माँ मेरा खातर भगवान सै अर तन्नै मेरा भगवान पै आंगली दिखाई है, लिकड़ जा आड़ै तै। माँ, ना बेटा। मैं किते कोनी जाऊँ। माँ, गलती होगी मेरे तै। ना इतना माँ दिखा, माँ गलती होगी मेरे तै। पहले तू इसकी सेवा कर लेती है। बेटा, कोई बात नहीं, गलती बालकां पै होए जा करै। गलती कोनी माँ, जो या आज माफ कर दी ना, तो या आगै नू ए गलती करेगी। अर मेरा ऐसा जी करै, इन्नै जान तै मार दूं मैं। बेटा, छोड़ दे। माँ, मैं आगे से ऐसी कोई गलती कोनी करूँ। अच्छा, दिख गई तन्नै माँ, हैं? हाँ बेबे, आप भी मन्नै माफ कर दो। माफ कोनी, तेरा भाई धोरै कॉल कर दे अर ले जाएगा तन्नै आड़ै। मैं किते कोनी जाऊँ, माँ, समझा ना। बेटा, रहण दे, कोई बात नहीं, बालक से होगी गलती, इब या कहण लाग री थी, इतना एहसास हो गया, वही बहुत सै मन्नै तो। देख, लखा इसका नहीं, या इब भी तेरी मेर लेवै है। माँ, मन्नै सच में माफ कर दे। बेटा, मन्नै बहुत बड़ी गलती करी है। बेटा, मन्नै तो माफ करे राखी थी, मन्नै तो कदे तेरी शिकायत ही कोन करी। तो बेटा, तू कोन समझी, मैं के करूं? भाभी, देख, कोड कालजा मेरी ताई का, अर तन्नै इतने जुल्म करे, या फिर भी देख ले, हैं? सही कहे बेबे, मैं नू सोचा करती, दूसरी बहुआं की ढाल मैं भी घर में चौधर चलाऊंगी अर माँ नै दाब के राखूंगी। माँ, मेरे समझ में आ गई सारी बात। बेटा। आगे तै इसी कोई गलती ना होवे। ठीक है बेटा, अर चौधर तो बेटा तेरे ही थी, मेरे के और बहू बेटे हैं। बावली भाभी, एक बेटा एक बहू, इन्हें के छाती पै धर के लेके जाना था, सारा किमे तेरा ही नहीं था, हैं? मैं तेरी सारी सेवा करूंगी, सारा घर का काम कर लूंगी, बस माँ समझा। ठीक है बेटा, कर दे माफ, मन्नै कर दी, तू भी कर दे। तू माफ कर सके इसनै। मेरे धोरै इसकी माफी की कोई। सुनो के, मन्नै माफ कर दो। मैं कहण लाग रहा ना, मैं माफ ना कर सकता तन्नै। माँ, समझा ना, मैं कित जाऊंगी? इस घर में तू रहवै जरूर गी, पर तेरी वा इज्जत कोनी रहवै। ना। क्यों बेटा? मेरे घर की इज्जत सै। कोई बात ना, देख, न्यू कहा करें सुबह का भूल्या शाम नै घर आ जाए ना, तो ना भूल्या नहीं कहा करते। अर भाभी गलती मानै है, कोई बात ना, कर दे माफी। ए बेबे, तू तो मेरे धोरै फोन ना करदी, या तो इन्हें जान तै मार दे गोदन में। कोई ना, इब इसका एहसास हो गया, एहसास है ना भाभी तन्नै? हाँ। फिर तो नहीं करेगी? ना, इसी गलती तो। यो तेरा आखिरी मौका होगा, पर या बात ध्यान रखिए। चल माँ, माँ चा बना प्या दूँ। ठीक है बेटा। सारे भाण भाइयां नै राम राम भाई। स्टोरी तो हमने देख ली होगी। जो मेरी बहू ने मेरी गेल्यां करी, आपकी सासू गेल्यां इसी कोई ना करियो। सासू भी एक माँ हो है। यारी देख ले, के के लक्षण करे अर पाछै फिर माफी मांगे है। अरे इसी शिक्षा बहुआं नै भी ना दियो। बहुआं नै तो के शिक्षा देवां हां, बहुआं नै तो समझावां हां भाई, एक सासू भी माँ हो है अर एक बहू भी बेटी हो है। उन सासुआं नै भी समझणा चाहिए, जो बहुआं पे अत्याचार करे है, नहीं करणा चाहिए। वा भी सारा परिवार छोड़ के नै अर भाई आवै है अपणा, उसनै भी बेटी बणा के राखणा चाहिए। और एक बहू नै भी समझणा चाहिए कि सासू ससुरे धर्म के माँ बाप होवै और माँ बाप की सेवा करै। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भारत।